तीन प्रकार के होला। अरे वाह, कौन कौन हो? पूत कपूत सपूत। वाह, मतलब पूतू होला बाबूजी के 1 बीघा बचौले हुआ। वाह, सपूतू होला बाबूजी 1 बीघा बनौला, बेटा 2 बीघा बनौलस। आ कपूतू होला जेवन 1 बीघा बाबूजी बचौले रहल वहू के उ बेच के बंटी बाबा लेमुड़िया देलस हो। वाह उहे कपूत होला। वाह, लेकिन माता को माता न होती। कल का जौन घटना बा रेस्क्यू द्वारा जौन माई के गोद से लिपटल एक बेटा देख करके पूरी दुनिया के लोगन के आंख में आंसू बा। और एक बार फिर माई का ममता का बखान और चर्चा होता कि माई तो माई होले। कैसे? मयरिया अरे माई बात जग में बहारी बा। माई बात जग में बहारी बा। अरे माई बिनु के गुना तो गारी बा। बिनु के गुना तो गारी बा। माई हम कहिला कि मठियों के होले तो माई होले। हमार माई आप कमाई दुनिया का कोई कमाई जेकर ममता के मोल ना, जेकर अथा ना जे अथाह जेकर था ना। माई का कर्जा कोई का भरी जब सरवन ले न भराई तो आप हम का भर दी। कैसे? माई बात जग में बहारी बा। और माई बिनु के गुना तो गारी बा। के गुना तो गारी बा। अरे कहाँ देब माई के तू भेंट में 9 महीना रखली अपना पेट में। अरे 9 महीना रखली अपना रुपया सोना चांदी पैसा देले ले माई के कर्जा न भरा दी। जेकरा ई घमंड होई कि पैसा दे के रुपया दे के सोना चांदी दे के माई का कर्जा उतार ले, ओसे बड़ा मूर्ख कोई है ना। ये रुपया ले धन दौलत पैसा ले माई का कर्जा ना भरे। कैसे? अरे कहाँ देब माई के तू भेंट में 9 महीना रखली अपना पेट में। अरे 9 महीना रखली अपना पेट में। उतरी ना ऐसने उधारी बा। उतरी ना ऐसने उधारी बा। अरे माई बिनु के गुना तोहारी बा। बहुत
सारा रुपया दे के सम्मान कल गई। सम्मान वो माई होले जो उन प्रसव पीड़ा सही के हमके आपके जन्म दिले। बेटी बेटा के पैदा कईल आसान न हो, जितना आसान बतियावल बा कहल बा, जितना आसान केहू के धमकावल बा, उतना आसान बच्चा पैदा कइलो। माई प्रसव पीड़ा सहेली, माई का मौत तो वही घड़ी हो जाला। मुंह में लावा लोगन के फूटा रहेला कि जच्चा बच्चा दोनों सलामत रहे। और सारा पीड़ा के सारा दर्द के सह के माई हमके आपके जन्म देली। उनकर कर्जा हम आप ना भर पावल जाई। ओंगने बतियावे खातिर तो हवा में कुछ भरा दे। दूसर की लाइन के भाव कैसे, अरे भेवलो बिछावा नाता उठवली, अरे सुखलोरिया तोहरा के सुतवली। माई बाबू यही बदे औलाद पैदा करेला कि जैसे हम आप ई माई होले जवन देख रेख करेले। माई होले कि बेटा का पेट टोवेले खैले ना हुआ का। अब तक माई होती तो कब बेर पूछ लेले होती कि चलबा चल के खाला, काम धंधा होत रही। लेकिन जाए के सबके भैया औलाद के यही बदे पैदा करे के होला कि आज हम बेटा के नहवावत है, धोआवत है, ओढ़ावत है, पहिरावत है, खियावत है। और कल जब हमार बुढ़ौती आई तो इहे औलाद हमार सहारा बन के हमके नहवैहन, धोवैहन, पहिरैहन, खियैहन, पियैहन। लेकिन अखर जाला वो माई बाबू के तब जब बेटा कहलन कि हमारा पल्ले समय ना हो। जबकि माई से बढ़न कोई देवी और पिता से बड़ा कोई देवता न हो। संसार में दुनिया में लावे वाला माई है। आपके हमके दिखावे वाला, समझावे वाला, बतावे वाला माई है। वही माई के ऊपर कवि जी लिखत का हो, अरे भेवलो बिछवा नाता उठवली, सुखलोरिया तोहरा के सुतवली। अरे सुखलोरिया तोहरा के कैसे, अरे भेवलो बिछवा ना तो उठवली, वही सुखलोरिया तोहरा के सुतवली। ममता में अचरा के प्यार बा, अरे अचरा में ममता दुलारी बा, वही माई बिनु केहू ना तोहारी बा। माई होली भुलवावे लिखियावे लिखा लेता, हमार कन्हैया खा लो, हमार लाल खा लो, खा लो हमार बाबू हुआ, खा लो खा लो खा लो। माई भुलवावे ली, बुलावे लिखियावे ली। दूसरा के देखो कहीं कि हुआ तो खा जाए, खा लो। और जब तक बबुआ न खाई हम तब तक माई परेशान, न जाने का भल बबुआ ना खाता, का जाने का भल बबुआ खाली रोवत हो, का जानी का भल कोनो नजरिया दिला का कि दूध हो ढंग से ना पियत। उतना चिंता करे वाली वो माइये होले, बाकी कोई ना हो। कैसे, अरे पवली माई फल फूल मिठैया, अरे कोई खई है हमरो कन्हैया।
पानी के गहारी में यहारी बा अरे माई बिनु केहू ना तोहारी बा ओह चाहे बेटा हो चाहे बेटा का बेटा हो, जितना मोह अपने बेटा ले रहेला उतना मोह बेटा के बेटा ले रहेला, यानी नाती से। कोई मार तो दे भले माई का पुरनिया शरीर उठाए ले डंडा कही अरे आज नाती के छुएले बिहान नाती के छुई है, हमरा नाती के मारे का तू के माई होली बेटवा के केहू कुछ बोल दे दुआरे ले जाइए कोई के यहाँ की समझा ले तोरिए बेटा का सिंह जमल हो, जब होता हमारी बेटा के बोल देता तू दूध पियोले बढ़िया हम पानी पियोले बनी, अकेले कोई के देख ले, अकेले बाज के देख ले, अकेले फरिया के देख ले, हम बेटा पैदा कैले ई कहे वाली माई होले। अब मर्द खूब छरियाइल हूँ कपड़ा उपड़ा निकाल के ले के बांसे का कोरो दौड़ियन मारे खाती अगवे मेहरारू खड़ा हो जी कही ना मनबा मनबा की ना मान जा माई कही कि चल हम चल के पूछी तो वो मरलस का है मेहरारू कही हम कि न जइया हो राम जी, अरे राम जी हो राम जी मत जइया हो राम जी, वो कई गो घेर के मार के कपड़ा फाड़ दिया हो राम जी। मरद तो ना मनिया भाई, मरद का पानी अड़ात नहीं कहल जाला कि पनीदार मरद की पनीदार बरद ई नहीं रोका छरियाइले जइया आ जाए के दुआरे पर भले 4 डंडा मरई एक डंडा मार के यहाँ थोड़ा बहुत कहीं चोट लग जाए कहीं कि तनी हरदी हो तो कूट दे तो मेहरा रुकई की मना कैलिए तो मनला छरियाइल तो गईला मेहरा रुकई की ना मनला गईला तो अब जाब होगा बाकी माई हरदी कूटी पकाई ओके छोपी लेकिन बनाई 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 छोड़बो ना करी वो माई होले। आखिरी भाव बा अरे क्यों देखे अखिया के तान के उहे माई सर पली अली आसमान के हम कहिला कि वही संग न केहू रखवारी बा वही संग न केहू रखवारी बा अरे माई बिन केहू न तोहारी बा वही संग न केहू अरे माई बिन केहू न कोई सुनना के हो अरे